का से खा से गा से घ से अंगा च से छ से ज से ज से जहाज। हाँ, झ से इया ट से टमाटर। ठ से ड से ढ से न से न नल। त से त से हाँ, थ से द से ध से न से हाँ, प से फ से ब से भ से म से म से हाँ, जोर से बोलो। य से र से ल से वो से स से ह से ह से